धूम् ऐम् वीम् हम् शम् धियाग्रम् धियाग्रम् त्रोटय त्रोटय दीप्तम् कुरु कुरु स्वाहा वाम् ह्रीम् ॐ पार्वती पूर्णा साम् ह्रीम् ॐ खेचरी तथा साम् श्रीम् सोम् सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिम् कुरुष्व मे इदम् तु कुञ्जिका स्तोत्रम् मन्त्रजागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्यम् कोपितम् रक्ष पार्वती यस्तु कुञ्जिकया देवी हीना सप्तशतीम् पठे न तस्य जायते सिद्धि शरण्ये रोदनम् यथा।